तू ना आगो कोन गरम देबो तू ना आगो हम गरम दिले की ना ना तू ना आगो यार तू ना आगो आधार कार्ड तू देखो तो ना आगो भाई वीडियो देखा तो आधार कार्ड देखा आधार कार्ड आधार कार्ड संगे धरि आछुसी मोबाइल फोटो ना ए तो मोबाइल ए देखो मो आधार अछि तो नंबर को तू देखा तो आधार कार्ड देखा गाड़ी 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 वाला कौन वाला तत्ते कौन वाला आधार कार्ड देखे ना कथा तू रागी चुका है रागी चुका हमें को भाई रागी तू काहे ये तू छुआ सेठी मारो ना सेटा गाड़ी हमर सेठी मारो साइड कर गाड़ी साइड कर लो कदी साइड कर रोल देखो अरे से ई को से रोल अबे मुस्लिम लोग तो आधार कार्ड मांगिल ना हां आधार कार्ड देखा देखा आधार कार्ड हमारे गाड़ी रे मारो ना गाड़ी तू ओडिशा हां तो ओडिशा में से हमर आधार कार्ड ना दिखे जत्ती का कोन छुबु ना जे देखा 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 मारू जो खाइ जो मारू जो कह दे भाई मा गया सेठी का कोन हाई बोली को नहीं मा गया बाडियान को मा गया नहीं ना भाई मारू देखा आधार कार्ड देखा देखा तुम चलो साइड खाइ दो ए गाड़ी गाड़ी करे चाबी दिबो तो चाबी किछि नहीं आई करे तो डाकिला से बोल ना ना আমি সব পেপার পড়ি चुप ना ना पार्टी चुप चल साइड तो फोन फोन ना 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 केई देखिबे नहीं ना আমি आधार कार्ड फोन मारिबे फोन मारिबे देखि साइड तो तीन मारी साइड एक दुई साइड तो आया पेपर चले जाय आया बांग्लादेश है ओडिसा लोग मारू चल तो जानी न पचार सुन किए मार আমি বাংলাদেশের লোক तू नो आधार कार्ड कहीं आसी आधार कार्ड আছে तू बांग्लादेश तो ना তো বাংলাদেশ আমি হিন্দু না মুসলমান দাদা না আগে ঠান্ডা মাথায় কো আমি হিন্দু না মুসলমান আমি সেরা কাই কই तू বাংলাদেশের কাজে মাই খাচ্ছি হিন্দু আমার লোক আমার ভাই আমি भी हिंदू हला হ্যাঁ আমার দাদা ভাই আমার দেশে পুরো বাংলাদেশের লোক আমার পরিবার আছে सुना बने आधार देखा आधार देखा आधार देखा आधार देखा कोन हाई बोल फाइल कोन নাই বনাই খাই हेलो ভাই মারতে গায়ে হাত খাই দিছো ভাই हाथ तो मारीनी फोन करती फोन खाई चुप आधार कार्ड देखा तुम तो जा तुम घर में जा তো মো ভাই কি আমি তুমি আজি নতুন না সে আগের দিনে এইটি ধরিলা না আমি কইলা না ভাই तू देखा आधार कार्ड না না সে তুমি কই দাও আমি আসি বলে ডাকলা तू আমি কইতে আসি ব্যাপার করতে রাখি বডি কথা কেন আসি ব্যাপার করতে রাখি বলো তার আগে দিনে ধরি আজকে কই আধার कार्ड নাই বলি কই ছুয়াই দেন আমি কইলা সব আছে আমরা ব্যাপার করেছি আমাদের কিছু নাই আমরা ওড়িশার এমনি ব্যাপার করি না এটা দেখা সাইলেন্ট কর আগে ফলো করিন বা ডেল কর আগে দেখা रोल आ कोन बाटे उना कोन उना जा चलो बाबा आज आधार कार्ड का भीतर पूरे जी कोजी नाही हम का धरी নাই কোন আমার আধার কার্ড আমি নাই কি তোমার আধার কার্ড নাই मुड़िया में मोर कौन अरे तू আমার দিকে কই এটা কোই দিগা কোন জায়গা দেখো বাকি গঙ্গা হ্যাঁ কোন জায়গা তুমি সার্চ করো না আরে সার্চ করো ভাই নেটে সার্চ করো তুমি কাই করে আগে গাড়ি হাত তুলি তো মারি